सेवण शरीफ़ खां सैयद इरशाद अली शाह जी बहितरीन चूंड आहे फयाज़ दरस जो ख़ूबसूरत नज़म। असां बस मोहब्बती माण्हू रुगो ई प्यार मां ॼाणूं। जफ़ान के परे उछले वफ़ाउनि खे तलाशूं था, दगाउनि खे रखी पासे दुआउनि खे तलाशूं था। भली दुनिया चवे चरियो चवण सां कुझु बि न थींदो आहे। कंहिंजो महबूब आहियां मां, कोई महबूब आ मुंहिंजो। लिखां पियो शाइरी मिठड़ा सदियुनि खां सिंध जी दिलि ते, कयां पियो जग सां मोहबत ऐं मोहबत में मज़ो आहे। मोहब्बत ख़ूबसूरत आ, मोहब्बत दिलि लॻी वांगे, मोहब्बत खां सवाइ मिठड़ा हयाती बेवसी वांगे। न को जहिड़ो न को दुश्मन, फ़सादनि खे परे आहियूं, न को कंहिं सां कयूं धोखो, जुदाई खां परे आहियूं। फ़याज़ ज़िंदगी पंहिंजी बहारनि जो हिसो आहे, बहारनि जो हिसो आहे।